सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से बिहार में बजट सत्र शुरू, 31 मार्च तक चलत बजट सत्र। 28 फरवरी के पेश कैल जायत बिहार के बजट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूसी राष्ट्रपति पुतिन से फोन पर 25 मिनट बातचीत कैलन, युद्ध खत्म करे के कैलन अपील। देश देशांतर मगहिया दलान के 54वां ऑनलाइन कार्यक्रम में संस्मरण वाचन के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। निपुण भारत मिशन प्रोजेक्ट अब बिहार में भी लागू होयत। चारा घोटाले में फंसल पूर्व लालू यादव हाई कोर्ट में कैलन अपील, सजाए के देलन चुनौती। बिहार के कैकन गो जेहल में एक साथे कैल गेल छापा, जेकरा में गया जेल से एगो मोबाइल धरायल। एस टेट परीक्षार्थी पटना में शिक्षा विभाग के सामने कैलन हंगामा। खगड़िया बरबरी स्टैंड भी बम विस्फोट होवे से 12 आदमी घायल हो गलन, जेकरा में 2 गो के हालत गंभीर है। यूक्रेन पर रूस के हमला में सैकड़ों आदमी के है मरे के खबर। चारों पटी तबाही के है मंजर। बाकी रूस में भी हो रहा है रूसी हमला के विरोध। यूएनओ महासचिव एंटोनियो गुतारेस कहलका कि हमर कार्यकाल में ई सबला दुखद क्षण है। यूक्रेन पर हमला से दुनिया भर के सेंटेक्स लगतरिये नीचे गिर रहा है। वाहन चेकिंग के दौरान गया गांधी मैदान स्थित प्रमोद लड्डू के सामने महिला सिपाही और होमगार्ड से कैल गेल बदसलूकी, उस सब के साथे कैल गेल हाथापाई। आमस पुलिस तस्करी के 71 गो जनावर के मुक्त करौलक। जिला भर में गरज के साथ कल भइल पानी। ठनका ठनके से फतेहपुर के प्रहलाद रविदास के मौत के है खबर। और अब कुछ खेल के समाचार। पहलका T20 match में भारत श्रीलंका के 62 रन से हरा दिलक। ई मैच में ईशान किशन 89 रन त श्रेयस अय्यर बनौलन 56 रन। न्यूजीलैंड के साथे भारतीय महिला क्रिकेट टीम अपन अंतिम 5वां एक दिवसीय मैच खेलल, जेकरा में ओकरा 6 विकेट से जीत मिलल। नाडाल और मेदवादेव आसानी से मैक्सिको ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंच गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी मौसम के मिजाज गड़बड़ रह सका है, जहां तहां हो सका है पानी। पानी के बाद ठंडा बढ़ते, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल अभियो मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।